अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल मुरसलीन व ख़ातमिन नबिय्यीन मुहम्मदिन व आलिहि व सहाबिहि अजमईन। अम्मा बअद फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। क़ुलिल्लाहुम्मा मालिकल मुल्क तु'तिल मुल्क मन तशाअ व तंज़िउल मुल्क मिम्मन तशाअ व तु'इज़्ज़ु मन तशाअ व तुज़िल्लु मन तशाअ बियदिकल खैर इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहुल अज़ीम व सदक़ रसूलुन नबीयुल करीम। हिन आयत सगुरी जे अंदरि अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात तव्हां असांखे पंहिंजे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सदके दुआ अता फरमाई आहे। जामे दुआ आहे जेका हमेशह बाने जी ज़बान ते हुजे। इरशाद बारी ताला है त क़ुलिल्लाहुम्मा मालिकल मुल्क, महबूब तू फरमाए त ए मुल्क जा मालिक, तु'तिल मुल्क मन तशाअ व तंज़िउल मुल्क मिम्मन तशाअ। मुल्क ॾी तूं जंहिंखे घुरी ऐं खसी तूं मुल्क खे जंहिंखां तूं घुरी। इहो अख़्तियार तुंहिंजे हथ में आहे, तुंहिंजी कुदरत हेठि आहे मालिक, जंहिंखे तूं मालिक बणाई ऐं जंहिंखां तूं मुल्क खसे वठी तुंहिंजी मर्ज़ी आहे। हिन मां इहा मुराद न आहे त अलाह कंहिंखे बादशाह बणाए, हिनखे मुल्क ॾिनई साईं वज़ीर आज़म थी वियो, बल्कि अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात हर इंसान खे मुल्क ॾिनो अथई। ममलूक हर कंहिंखे अलाह ॾिनो, कंहिंखे बि अल्लाह ताला ख़ाली कोन छॾियो आहे। जेको इंसान पंहिंजे घर में रहे थो पियो, अलाए केतिरनि शयुनि जे मथां अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात उनखे अख़्तियार ॾिनो आहे ऐं अलाए केतिरियूं शयूं अल्लाह ताला उनजी ताबे फ़रमाईंदो आहे। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात इरशाद फ़रमाए थो त मुल्क जो हक़ीक़ी मालिक अल्लाह जी ज़ात बाबरकात आहे ऐं रब करीम जंहिंखे चाहे पंहिंजे मुल्क जो मालिक बणाए, जंहिंखे चाहे उनखां मुल्क खसे वठे। इहो पंहिंजे अखियुनि जे अॻियां हिकु न बल्कि कई मुशाहिदा कयासीं। जेके कंहिं शइ जा मालिक न हुया, अॼु दुनिया जा वॾा अमीर आहिनि ऐं के वरी दुनिया जा वॾा वॾा शाहूकार ऐं अॼु उहे फ़क़ीर आहिनि, तंगदस्त आहिनि, मुफ़लिस आहिनि। इहो सॼो पावर, इहा सॼी कुदरत अल्लाह जी कुदरत हेठि आहे। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जी बारगाह जे अंदरि जॾहिं बानो वठी लीलाए थो, ॿाॾाए थो, रब करीम जी ज़ात बाबरकात उनजे मथां पंहिंजी महिरबानी फ़रमाए। उनखां पोइ इरशाद फ़रमाए त व तुइज़्ज़ु मन तशाअ व तुज़िल्लु मन तशाअ। ए करीम रब, जंहिंखे इज़त ॾीं तूं मर्ज़ी वारो आहे, जंहिंखे ज़िलत ॾीं तूं मर्ज़ी वारो आहे। माना इहा शइ बि कम जी आहे। रुगो मुल्क कम जो न आहे, माल कम जो न आहे, बल्कि अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात हिन शइ खे बि ॻंढियाई त इज़त बि बाने जे लाइ ज़रूरी आहे। माल हुजे ऐं इज़त न हुजे, दुनियादारी हुजे इज़त न हुजे, इहा बि हिकिड़ी क़िस्म जी ख़्वारी आहे। पर हिकिड़ा खीसे ख़ाली माण्हू आहिनि जंहिं वटि दुनिया जे तख़्ते ते कुझु न आहे, बल्कि अल्लाह ताला उनखे इज़त उन सां मालामाल कयो आहे ऐं दुनिया उनजी इज़त करे थी, दुनिया उनखे सुञाणे थी। इहा छाहे? इहा रब जी महिरबानी आहे, मालिक असांजी करम नवाज़ी आहे। अॻिते इरशाद फ़रमायई त बियदिकल खैर, मौला तुंहिंजे हथ में भलाई आहे। इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर, बेशक तूं हर शइ जे मथां क़ादिर आहीं, जीअं चाहीं हूअं करे सघीं थो। हिन आयत मुबारक जे मुंड जे अंदरि जेको लफ़्ज़ आहे उहो आहे कुल। मगर तूं फरमाए त अल्लाहुम्मा मालिकल मुल्क, मगर हिन दुआ खे तूं पढ़। हिन मां मुराद छा आहे? हिन मां मुराद इहा आहे त अल्फाज़ मूं अलाह जा हुजनि, पर ज़बान तो मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हिन मां मुराद इहा त महबूब दुआ घुरण जे लाइ बि का ज़बान हुजणु घुरिजे। हर हिकु ज़बान जी दुआ क़बूल कोन पवंदी आहे। तंहिं करे अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात सभिनी खे ईअं चया त तव्हां बि हीअं दुआ घुरंदा कयो। पर अल्लाह ताला पंहिंजे महबूब खे मुखातिब थी करे ऐं इहा ॻाल्हि वाज़े फ़रमाई त महबूब तूं इरशाद फ़रमा, जेतिरी तुंहिंजी ज़बान खे अल्लाह जी बारगाह जे अंदरि मक़बूलियत आहे न, एतिरी कंहिंखे बि मक़बूलियत न आहे। पोइ उन महबूब जे सदके अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात हीअ दुआ असांखे अता फ़रमाई, जंहिंमें कसरत सां पढ़णु घुरिजे। छो जो
अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जी कलाम बरकतूं हिकमतूं पंहिंजी जॻह ते आहिनि, पर अहल इल्मु लिखनि था पिया जेको माली लिहाज़ सां तंग आहे त उनखे घुरिजे त हीअ क़ुर पाक जी आयत जो घणो विरद करे ऐं हर दुआ जे अंदरि इहा दुआ पढ़े त अल्लाह मालिकल मुल्क तुतिल मुल्क मन तशाउ व तनज़िउल मुल्क मिमन तशाउ व तुइज़्ज़ु मन तशाउ व तुज़िल्लु मन तशाउ बियदिकल ख़ैरु इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर। हिन आयत मुबारक जे शान नुज़ुल में लिखियलु आहे जॾहिं अल्लाह जे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मके पाक खे फ़तेह फरमायो, मको पाक फ़तेह थियो त अल्लाह जे महबूब उन जॻह ते पंहिंजे सहाबनि खे ख़ुशख़बरी ॿुधाई त ईरान बि फ़तेह थींदो, रूम बि फ़तेह थींदो, ईरान बि फ़तेह थींदो ऐं रूम बि फ़तेह थींदो। ऐं इंशा अल्लाह ताला इहे मको पाक जेको मर्कज़ हो मुशरिकनि जो, अल्लाह जी ज़ाती बाबरकात उन जे मथां असांखे फ़तेह नसीब फरमाई आहे। इहो को मुमकिन कमु न हुयो, इहो नामुमकिन हो। रब करीम असांजे लाइ मुमकिन फरमायो ऐं असांखे मके पाक जी फ़तेह नसीब फरमाई। उन वक़्त में इहे ॿ नाला वॾा मुल्क हुया, हिकिड़ो ईरान, ॿियो रोम। हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ाती बाबरकात पंहिंजे सहाबनि खे उते ख़ुशख़बरी ॿुधाई त मुबारक हुजेव, अल्लाह असांखे ईरान बि फ़तेह करे ॾींदो त रोम बि फ़तेह करे ॾींदो। इहा ख़बर मके खां वठी मदीने पाक ताईं ज़बानूं खुली वियूं कि साईं ईरान फ़तेह करणु को सवलो कमु आहे छा? उन वक़्त में सुपर पावर ईरान हुयो। रोम फ़तेह करणु को सवलो कमु आहे छा? हिननि वटि सादो सामान ई कोन्हे को, ये फ़तेह करण जे लाइ हथियार हुजनि, लश्कर हुजे, दिफ़ाई सामान हुजे। अॼुकल्ह ॾिसो मुस्लमान जी हालति छा आहे, नंढनि नंढनि मुल्कनि खां शिकस्त खाई वेठा आहिनि, पंहिंजी एॾा त कमज़ोर थी विया आहिनि छोजो ईमानी कुवत कमज़ोर आहे, ॿियो कुझु बि कोन्हे। हथियार ते भरोसो करणु बि घटि घुरिजे, बल्कि अल्लाह जी ज़ात ते भरोसो करणु घुरिजे। त अल्लाह जे महबूब जे मथां मदीने पाक जा यहूदी टोकूं पिया कनि, वाह जी ॻाल्हि चई, वरी ईरान बि फ़तेह कंदो, रूम बि फ़तेह कंदो। हू ताड़ा मिलाइनि ऐं हिक ॿिए खे भोग बि कनि, तंज़ बि कनि मुस्लमान जे मथां। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे ज़बान अतहर मां जेको लफ़्ज़ निकितो, मुस्लमान मुंहिंजे सुहिणे महबूब जा सहाबियुनि जे मथां यकीन पिया कनि त अॼु ॾींहं ते अल्लाह ताला पंहिंजे महबूब जी ज़बान खे रद्द न फरमायो आहे। जॾहिं बि सुहिणे महबूब जे ज़बान अतहर मां कौल जो ज़हूर थियो आहे, अल्लाह ताला पंहिंजी बारगाह में क़बूल फरमायो आहे। जॾहिं हुनजे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां हुन दुश्मननि तंज़ शुरू कई त अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात हिन आयत मुबारक खे नाज़िल फरमाए त क़ुल अल्लाहुम्म मालिकल मुल्क तुतिल मुल्क मन तशाउ व तनज़िउल मुल्क मिमन तशाउ। मुंहिंजा सुहिणा वो तूं फरमा मुल्क जो मालिक अल्लाह आहे, हे थोरी आहे उहो रब जी मर्ज़ी आहे जेके मुल्क जो मालिक बणाए, उहो रब जी मर्ज़ी आहे जेका मुल्क खसे वठे। व तुइज़्ज़ु मन तशाउ व तुज़िल्लु मन तशाउ। मुल्क मिल्कियत माल सां गॾोगॾु अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात इज़त जो बि ज़िक्र कयाई, छो जो इंसानु अशरफुल मखलूक़ात आहे, इंसान जे लाइ इज़त जो हुजणु ज़रूरी आहे। हज़रत आदम अलैहिस्सलाम जी ज़ाते बाबरकात खे अल्लाह ताला जॾहिं ख़लक़ियो, पैदा फरमायो, सभ खां पहिरियों फ़रिश्तनि खां अल्लाह जी इज़त कराई, ताज़ीम कराई। हिन इंसान जी ताज़ीम ज़रूरी आहे। अञा हुन इबादत ई शुरू कोन कई आहे, अञा हुनजे मथां अहकाम इलाही जो नुज़ूल ई कोन थियो आहे त अॻु में अल्लाह ताला उन पंहिंजे मुक़र्रब बाननि मलाइकनि आबिदनि ज़ाहिदनि खां हज़रत आदम अलैहिस्सलाम खे सजदो कराए ऐं हज़रत इंसान जी ताज़ीम कराए थो पियो त इंसान जे लाइ इज़त जो हुजणु बि ज़रूरी आहे। हिकिड़ा माण्हू रुॻो माल कमाईंदा आहिनि, हिकिड़ा माण्हू इज़त बि कमाईंदा आहिनि। इज़त जो बि लिहाज़ रखणु ज़रूरी आहे। पाण खे माल जे करे ख़्वार न कजे, माल जे करे रुसवा न कजे। इहे जेके माण्हू रिश्वत वारो माल खाइनि था न, इहे माण्हू इज़तदार न आहिनि। जेके व्याज वारो माल खाइनि था, हराम खाइनि था, इहे माण्हू इज़त वारा न आहिनि। पर असांजे माशरे जे अंदरि ईअं आहे, असांजे मुल्क में रहूं था पिया, हिते जेको माण्हू कंहिंखां माल खसे खाए थो पियो, कंहिंजी मिल्कियत ते कब्ज़ो करे थो, कंहिंजे घर जी ज़मीन ते, ऐं माण्हू चवंदा दादा वॾे इज़त वारो माण्हू आहे, हीअ जेको आहे सो वॾी ताक़त वारो माण्हू आहे। पर हालांकि अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात हिन आयत करीमे जे अंदरि वज़ाहत सां फरमाए थो पियो त इंसान इज़त ॿी शइ आहे जेका रब वटि मिलंदी आहे, दुकाननि तां कोन मिलंदी आहे, माशरे मां माण्हुनि मां कोन मिलंदी आहे, उहा अल्लाह वटि मिलंदी आहे। ऐं सभ खां पहिरियों त इज़त इहा आहे त अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात पंहिंजे पाने खे पंहिंजी बंदगी नसीब फरमाए। जॾहिं ख़ुदा ताला जे हुज़ूर में झुकंदो वेंदो न, ओतिरो ख़ुदा हुनखे बुलंद फरमाईंदो आहे। इज़त इहा ई आहे जो उते माण्हू वज़ू थो करे, पंहिंजे उज़वनि खे धोए थो पियो, हिन जहिड़ी का इज़त आहे।
हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ाते बाबरकात फरमायो त क़यामत जे ॾिहाड़े मुंहिंजा उम्मती ॿियनि उम्मतुनि खां मुख़्तलिफ़ हूंदा। मुंहिंजा उम्मती जेके क़यामत जे ॾींहुं मशर जे मैदान में सभ खां मुख़्तलिफ़ पिया सुञाणप में नज़र ईंदा। हर हिकु सोना हबीब कीअं भला उनखे कहिड़ा निशान हूंदा? पाण खे जीअं अबलक घोड़ा हूंदा आहिनि, अबलक घोड़ा उनखे चइबो आहे जंहिंजो मुंहुं बि अछो हुजे ऐं चारई सुंभ बि अछा हुजनि। ॿियो पाण सॼो कारो हुजे या नासी हुजे, बाक़ी उनजा सुंभ ऐं मुंहुं जो अछो हुजे। पाण त जीअं 5 निशान अबलक घोड़े में हूंदा आहिनि, ईअं मुंहिंजे उम्मती जे अंदरि बि 5 निशान हूंदा। हिकु त उनजो मुंहुं चमकंदो, ॿियो त उनजा 2 हथ चमकंदा, ॿियो त उनजा 2 पेर चमकंदा। ग़ुलाम अर्ज़ कयो मुंहिंजा सुहिणा हबीब छो? पाण फरमायो इहो वज़ू जे करे, इहो वज़ू जे अंदरि हिन 5 उज़वनि खे मोमिन धोए थो पियो ऐं क़यामत जे ॾिहाड़े वज़ू वारा उज़वा हुनजा चमकंदा। ऐं इहा महिरबानी ख़ासि मुंहिंजी उम्मत सां हूंदी जो सॼी उम्मतुनि जे अंदरि मुंहिंजी उम्मत निराली पई नज़र ईंदी, जो उनजा चेहरा रोशन। अलाह ताला जी ज़ाते बाबरकात इहा केॾी न वॾी असांखे इज़त अता फरमाए, जो उन महशर वारे मैदान में असां हेॾी इज़त हासिलु कयूं। इहा इज़त इहा ई आहे। तंहिं करे अलाह ताला जी ज़ाते बाबरकात जी बारगाह में दुआ में अर्ज़ु रखियो थो वञे त मुंहिंजा मौला जंहिंखे तूं इज़त ॾी तुंहिंजी मर्ज़ी आहे, जंहिंखे ज़िलत ॾी तुंहिंजी मर्ज़ी आहे, पर ॿियनि खे ॾिए न ॾे, पर पंहिंजे सुहिणे महबूब जी उम्मत सबूरी खे अलाह ताला इज़त अता फरमाए। हिन दुनिया में बि महबूब जो ग़ुलाम इज़त वारो आहे, आख़िरत में बि महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो ग़ुलाम इज़त वारो आहे। अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात जे लाइ ख़ैर खे मनसूब कयो त बियदिकल ख़ैर, ख़ैर तुंहिंजे हथ में। हिते अदब जे करे शर जो ज़िक्र न कयाई, ख़ैर जो ज़िक्र कयाई। अल्लाह ताला जी ज़ाते बाबरकात जी ख़ैर खे मनसूब कंदा मुंहिंजा मौला तो वटि भलाई भलाई आहे, तो वटि महिरबानी महिरबानी आहे, तो वटि अताई अता आहे। तंहिं करे माण्हू हमेशह ख़ुदा ताला जी रहमत, उनजे फज़ल ऐं उनजी अता जो तलबगार रहे। फरमाए त इन्नका अला कुल्लि शैइन क़दीर, बेशक तूं हर शइ जे मथां क़ादिर आहे। कहिड़ी दुनिया जी ताक़त आहे जेका तुंहिंजी कुदरत खां ॿाहिरि आहे? जॾहिं चाहीं कंहिं बि शइ जो मालिक तूं बणाए सघीं थो, छो जो इन